अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हैं आप सब? ठीक ठाक हैं? कहा जाता है कि हम लोग सम टोटल होते हैं उन 5 लोगों का जिनके साथ हम सबसे ज़्यादा ज़िंदगी में वक्त गुजारते हैं। यानी कि वो जो 5 हमारे करीब तरीन लोग होते हैं जिनके साथ हम सबसे ज़्यादा उठते बैठते हैं, उनके साथ वक्त गुजारते हैं, तो हम भी उन 5 लोगों जैसे बन जाते हैं। लेकिन मैं आपके सामने ये बात कहना चाहता हूँ कि आजकल हम लोगों के साथ वक्त कम गुजार रहे हैं और उसके साथ साथ हम डिजिटल स्पेस पर बहुत ज़्यादा वक्त गुजार रहे हैं। बहुत सा डिफरेंट सोशल मीडिया पर कंटेंट देख रहे हैं, न्यूज़ देख रहे हैं। तो मैं ये आपके सामने कहना चाहता हूँ कि हम उन 5 लोगों के साथ हमें इस छठी चीज़ को भी शामिल करना चाहिए जो हमारी लाइफ पर और हमारी पर्सनैलिटी पर असरअंदाज हो रही है। हम डिजिटल स्पेस पर, सोशल मीडिया पर किस किस्म का कंटेंट देख रहे हैं, किस किस्म की रील्स और शॉर्ट्स देख रहे हैं और किस तरह की न्यूज़ हम देख रहे हैं, तो वो भी हमारी लाइफ पर असरअंदाज होती है। तो मैं आपके सामने ये कहना चाहता हूँ कि हम उन 5 लोगों के साथ साथ जो डिजिटल स्पेस है, जिस तरह की चीज़ें हम सोशल मीडिया पर न्यूज़ में देख रहे हैं, उसका सम टोटल बन जाते हैं। यानी कि हम उन लोगों का जो हमारे आसपास हैं, जिनके साथ हम वक्त गुजार रहे हैं, उन जैसे भी बन जाते हैं और जिस तरह का कंटेंट हम देख रहे हैं उस जैसे भी बन जाते हैं। तो अब दोस्तों, जब हम कंटेंट की बात करते हैं, इस वक्त डिजिटल स्पेस पर जो कंटेंट है और जिस तरह की चीज़ें हम सोशल मीडिया पर देखते हैं और नेगेटिव ख़बरें जो कुछ बुरा होने के बारे में और कुछ हादसात के बारे में और नेगेटिविटी के बारे में, वो चीज़ें ज़्यादा हमें नज़र आती हैं। तो इसकी वजह से हमारी पर्सनालिटी पर भी एक नेगेटिव असर होता है और एक फ्रस्ट्रेशन हमारे अंदर क्रिएट हो जाती है। क्या ख्याल है आपका? आप ये बात महसूस करते हैं? तो सवाल ये है कि सोशल मीडिया पर और डिजिटल स्पेस पर इतना नेगेटिव कंटेंट क्यों मौजूद है? इसकी वजह यह है कि जब रिसर्च की गई, अब जो कंटेंट क्रिएटर बनाने वाले हैं, जब रिसर्च की गई कि यार पता तो लगाओ किस किस्म का कंटेंट ज़्यादा बिकता है, ज़्यादा चलता है, किसको ज़्यादा हिट्स मिलते हैं, लाइक्स मिलते हैं, तो पता ये चला कि जो सबसे टॉप पर जो कंटेंट देखा जाता है वो एंटरटेनमेंट को देखा जाता है और उसके बाद जो नेक्स्ट टॉप है वो है नेगेटिव न्यूज़ का, कि कोई नेगेटिव खबर, कोई बुरी खबर, तो नेगेटिव जो कंटेंट है वो भी बहुत ज़्यादा देखा जाता है। तो जब ये बात पता चली तो इसकी वजह से जो कंटेंट क्रिएटर्स हैं वो ऐसे आपके सामने थंबनेल्स बनाते हैं वीडियो के, या ऐसी उसमें ऐसा कंटेंट क्रिएट करते हैं जिसमें कोई नेगेटिव खबर हो, कुछ बुरा होने के बारे में बात हो कि भाई दुनिया जो है वो पता नहीं उसमें क्या होने वाला है, मुल्क में क्या होने वाला है। तो ये जो नेगेटिव कंटेंट है ये इस वजह से ज़्यादा चलता है। तो अब सवाल ये है कि नेगेटिव कंटेंट क्यों इतना ज़्यादा देखा जाता है? सबसे ज़्यादा एंटरटेनमेंट देखी जाती है, उसके बाद नेगेटिव कंटेंट देखा जाता है। तो नेगेटिव कंटेंट ज़्यादा इसलिए देखा जाता है, उसकी वजह ये है कि हम सब के अंदर, इंसान के अंदर बाय डिफ़ॉल्ट, बाय नेचर नेगेटिविटी का बाइस होता है। अब ये नेगेटिविटी बाइस किस चिड़िया का नाम है? नेगेटिविटी बाइस का मतलब ये है कि हम सब के अंदर एक बाइस होता है कि हम नेगेटिव चीज़ों को पहले पिक करते हैं, पहले उसको डिटेक्ट करते हैं और ये हमारे फ़ायदे के लिए होता है। ये आज से हज़ारों साल पहले से इंसान के अंदर है कि वो नेगेटिव का मतलब कोई ख़तरा, कोई परेशानी, कोई उसके ऊपर अटैक होने वाला है तो इंसान का दिमाग पहले उसको पकड़ता है जाके, ताकि उसको पहचाने, पकड़े और उससे अपने आप को, इंसान को बचाए। तो ये नेगेटिविटी बाइस असल में तो था हमारे फ़ायदे के लिए, लेकिन हम इसको कहीं ऐसा तो नहीं है कि हम इसको अपने फ़ायदे के बजाय अपने नुकसान के लिए इस्तेमाल कर रहे हैं कि सारी दुनिया की नेगेटिव न्यूज़ हम उसको उसको सुन रहे हैं, देख रहे हैं। आजकल सोशल मीडिया और डिजिटल स्पेस की वजह से जो 7 समंदर पार भी कोई नेगेटिव चीज़ हो रही उसको भी हम देख रहे हैं और उस पर भी हमारा एक्सेस है कि नहीं? तो पूरी दुनिया की दोस्तों जो नेगेटिव न्यूज़ हैं, फ़लाँ किसी मुल्क में ये हो गया, कुछ ऐसा हो गया, कुछ वैसा हो गया, वो सारा नेगेटिव कंटेंट क्रिएटर्स जो है वो ज़्यादा उसी को हाईलाइट करते हैं, वही दिखाते हैं, क्योंकि उनको पता है कि ज़्यादा लाइक्स उसी को मिलने हैं, ज़्यादा हिट्स उसी को मिलने हैं, ज़्यादा व्यूज़ उसी को मिलने हैं। और हम भी जब इस तरह की चीज़ें देखते हैं तो एल्गोरिथम्स जो है हमें उसी तरह की चीज़ें ज़्यादा भेजता है कि यार ये बंदा तो नेगेटिव खबरें ही देखता है, इसको यही आगे भेजो। तो दोस्तों, ये जो हम इतनी ज़्यादा नेगेटिव न्यूज़ सुनते हैं, देखते हैं, तो उसका हम सब के ऊपर नेगेटिव असर होता है। हमारी बॉडी, हमारे जहन में भी नेगेटिविटी पैदा हो जाती है। अब 2 तरह की चीज़ें होती हैं लाइफ में और ज़िंदगी में, दुनिया में। कुछ चीज़ें ऐसी होती हैं जिन पर हमारा कंट्रोल नहीं होता और कुछ चीज़ें ऐसी होती हैं जिन पर हमारा कंट्रोल होता है। तो वो चीज़ें जिन पर हमारा कंट्रोल ही नहीं है कि यार डॉलर की प्राइस ऊपर जा रही है, पेट्रोल महंगा हो रहा है, बिजली की प्राइसेस बढ़ रही हैं, महंगाई बढ़ रही है, मुल्क में ये हो रहा है, हालात ख़राब हो रहे हैं, दुनिया में हालात ऐसे हो रहे हैं। तो इस तरह की चीज़ें, नेगेटिव चीज़ें जब हम सुनते हैं जिन पर हमारा कंट्रोल नहीं होता, तो उसकी नेगेटिव चीज़ें सुनकर सिर्फ हमें नेगेटिविटी हमारी बढ़ती है, सिर्फ फ्रस्ट्रेशन बढ़ती है, ब्लड प्रेशर बढ़ता है, क्योंकि हम कुछ कर ही नहीं सकते उसको चेंज करने के लिए। लेकिन वो चीज़ें जिन पर हमारा कंट्रोल है, मसलन हमारे सेहत पे हमारा कंट्रोल है कि यार हम अपनी सेहत का ख्याल रख सकते हैं, अच्छा खाएं, बुरा ना खाएं, वक्त पे खाएं, कम खाएं, ज़्यादा ना खाएं, एक्सरसाइज करें, या अपनी पढ़ाई पे हमारा कंट्रोल है कि यार हम अच्छे से पढ़ें अगर हम स्टूडेंट हैं, ताकि हम ज़्यादा मार्क्स ले सकें, या अगर हम जॉब करते हैं तो हम मेहनत से काम करें ताकि हमारी रेपुटेशन अच्छी हो और नेक्स्ट प्रमोशन में हमें कंसीडर किया जाए। तो वो चीज़ें जिन पर हमारा कंट्रोल है, हम उसके ऊपर अगर फोकस रखें
تو پھر ہمیں فرسٹریشن نہیں ہوگی، کیونکہ ہمیں پتہ ہوگا کہ یہ وہ چیزیں جن پر ہمارا کنٹرول ہے، میں جیسا چاہتا ہوں ان کو ہینڈل کر سکتا ہوں۔ لیکن دوستوں ہوتا یہ ہے کہ ہمارا زیادہ فوکس ان چیزوں پر ہونے لگا ہے جو ہمارے کنٹرول میں نہیں ہے، اور اس کی نیگیٹو خبریں جب ہم سنتے ہیں تو صرف ہماری نیگیٹیوٹی فرسٹریشن بڑھتی ہے۔ تو میں آپ سے یہ کہتا ہوں کہ اپنا فوکس ان چیزوں پر رکھنے کے بجائے ان چیزوں پر رکھیں جن پر آپ کا کنٹرول ہے۔ تو دوستوں کوشش کیجئے کہ یہ جو ڈیجیٹل سپیس ہے، سوشل میڈیا ہے، اور اس پہ اتنا زیادہ جو نیگیٹو کانٹینٹ ہمارے سامنے وائرل ہو رہا ہے، کوشش کیجئے آئیں کہ ہم اس کے چکر میں نہ پڑیں اور اس کو دیکھ کر فرسٹریشن میں اپنے اضافہ نہ کریں، کیونکہ نیگیٹو چیزیں سن کر اور وہ چیزیں جن پر ہمارا کنٹرول نہیں ہے وہ دیکھ کر ہم صرف فرسٹریشن ہو سکتی ہے، ہمیں کچھ بھی نہیں کر سکتے۔ اور اس نیگیٹو کے بجائے ہم کوشش کریں کہ وہ جو تھوڑا سا کہیں کچھ پازیٹیو سنائی دے رہا ہے اس کے اوپر فوکس کریں۔ یاد رکھیں کسی بھی آج کا زمانہ ہو، 10 سال پرانا زمانہ ہو، 100 سال پرانا زمانہ ہو یا آگے آنے والا، ہر زمانے میں اور ہر جگہ پر کچھ نہ کچھ برا ہو رہا ہوتا ہے اور کچھ نہ کچھ اچھا ہو رہا ہوتا ہے۔ اور جیسا میں نے آپ کو بتایا کہ برے کے اوپر فوکس زیادہ ہوتا ہے، اس لیے وہ چیزیں زیادہ ہائی لائٹ کر کے آپ کو دی جا رہی ہوتی ہیں، لیکن ساتھ ساتھ کچھ اچھا بھی ہو رہا ہوتا ہے۔ تو آئیں فوکس اور کوشش کریں کہ اس اچھے پہ فوکس کریں تاکہ آپ کے مائنڈ میں پازیٹیوٹی آئے۔ یہ جو آج کل کا زمانہ ہے، آج کل ہم کہتے ہیں کہ بڑے برے حالات ہیں اور ایسا ہے ویسا ہے، لیکن میں آپ سے یہ سوال کرتا ہوں کہ کیا آج کے زمانے میں لوگ کامیابی حاصل نہیں کر رہے، کچھ اپنے بزنسز میں سکسیس حاصل نہیں کر رہے، اپنے کیریئرز میں سکسیس حاصل نہیں کر رہے؟ تو وہ کیسے کر رہے ہیں؟ وہ اصل میں اسی طرح کر رہے ہیں کہ وہ اس نیگیٹو کے پر فوکس کرنے کے بجائے کہ یار ملک کے حالات ایسے ہیں اور یہ ہو رہا ہے اور وہ ہو رہا ہے، اور گلی کے نکڑ پر بیٹھ کر بس اس بارے میں بات کرنا اور اپنی نیگیٹیوٹی دوسروں سے شیئر کی، اس کی نیگیٹیوٹی خود لے لی، بجائے اس کے کہ اس چیزوں کے اوپر بات کرنے اور مایوسی اور فرسٹریشن کا ذکر کرنے اور ایک دوسرے سے بات کر کے اس پہ ٹائم ویسٹ کرنے کے بجائے انہوں نے اپنے اوپر کام کیا کہ یار جو بھی ہو رہا ہے وہ اپنی جگہ، لیکن میں اپنا ذمہ دار خود ہوں، میں اپنے اوپر تو محنت کر سکتا ہوں، اپنے اوپر تو کام کر سکتا ہوں۔ تو آج کے زمانے میں جو لوگ کامیاب ہو رہے ہیں، مجھے بتائیں آپ کامیاب نہیں ہو رہے ہیں، تو وہ اسی طرح کر رہے ہیں کہ انہوں نے اس نیگیٹیوٹی اور نیگیٹو نیوز سے جان چھڑائی اور اپنے اوپر کام کیا، اور اپنے اوپر کام کر کے اپنے آپ کو بہتر کیا تاکہ وہ بھی ان لوگوں جیسے بن سکیں جیسے وہ بننا چاہتے ہیں۔ آپ سب کی زندگی میں کچھ رول ماڈلز ہوں گے، کچھ لوگ ہوں گے جن سے آپ انسپائر ہو رہے ہیں، جن کو دیکھ کر آپ سوچتے ہوں گے کہ یار کاش میں بھی ایسا بنوں، تو ذرا ان کی لائف اسٹڈی تو کریں۔ انہوں نے یہی کیا ہے کہ انہوں نے اس نیگیٹو نیوز سے جان چھڑائی ہے کہ جو برا ہو رہا ہے، یہ ہو رہا ہے، وہ ہو رہا ہے، اس کو چھوڑا، انہوں نے اپنے اوپر کام کیا، اور اپنے اوپر کام کر کے وہ اس مقام پر پہنچ گئے کہ آج ہم ان کو دیکھتے ہیں تو ہم کہتے ہیں کہ واہ یار کیا پرسنالٹی ہے اور کیا لائف ہے، اور کاش ہم بھی ایسے بن سکیں۔ تو دوستوں آپ کے سامنے ہے سکسیس سٹوریز، آپ کے سامنے آپ دیکھ رہے ہیں کہ اسی پاکستان میں اور اس پوری دنیا میں بہت سے لوگ سکسیسفل ہوئے ہیں، بہت سے لوگوں نے وہ حاصل کیا جو وہ کرنا چاہتے تھے، بھلے وہ کسی بہت غریب خاندان سے تھے، بھلے ان کے حالات اچھے نہیں تھے، لیکن انہوں نے اپنے اوپر کام کر کے وہ مقام حاصل کیا جو وہ کرنا چاہتے تھے۔ تو جب انہوں نے کر لیا تو ہم بھی کر سکتے ہیں، صرف ہم یہی باتیں کرنا کہ یار اس ملک میں کچھ نہیں رکھا اور یہ حالات ایسے ہیں کہ ہاں میں کچھ نہیں کر سکتا، یہ باتیں میرے خیال درست نہیں ہیں۔ جب کچھ اور لوگ حاصل کر سکتے ہیں، ہاں اس میں محنت کرنی پڑے گی، اسٹرگل کرنی پڑے گی، تو جب دوسرے لوگ حاصل کر سکتے ہیں تو میں اور آپ بھی حاصل کر سکتے ہیں، کیوں نہیں کر سکتے؟ تو بس جیسے وہ جو 5 لوگ جو ہم جن کے ساتھ سب سے زیادہ وقت گزارتے ہیں اور ہم اس جیسے بن جاتے ہیں، تو اسی طرح ان 5 لوگوں کی طرح یہ جو ڈیجیٹل اسپیس ہے اور ڈیجیٹل کانٹینٹ ہے جو ہم زیادہ دیکھتے ہیں وہ بھی ہم پہ اثر انداز ہوتا ہے۔ تو آئیں نیگیٹو چیزوں سے اپنے آپ کو خدا کے لیے بچائیں اور پازیٹیو چیزیں دیکھیں، اور ان چیزوں کے اوپر سوچنے اور فرسٹریٹ ہونے کے بجائے کہ جس پر ہمارا کنٹرول نہیں ہے، ان چیزوں پر کام کریں جس پر ہمارا کنٹرول ہے اور اس کو بہتر کرنے کی کوشش کریں۔ تو بھلے آپ کو شاید کچھ وقت لگ جائے گا، لیکن میں آپ کو گارنٹی دیتا ہوں کہ بھلے اس میں کچھ وقت لگے، لیکن ایک وقت وہ آئے گا جو آپ وہ حاصل کر چکے ہوں گے جو آپ کرنا چاہتے ہیں۔ 100% نہ صحیح، 50%، 70% تو حاصل کر ہی لیں گے۔ اس سے تو بہتر ہی ہے وہ کہ آپ بس کچھ بھی نہ کریں اور بس مایوس ہو کے سڑک کے کنارے بیٹھ جائیں اور اپنے دوست سے بات کریں کہ یار کچھ نہیں رکھا اور حالات خراب ہے اور اب تو کچھ بہتری کی امید نہیں ہے۔